तो अंताक्षरी के पिछला भाग में इनकरा हंस गाँव कर है तो सुनाओ हंसे। हमकी दुल्हन बनालो ना तो दोसर लेके जाई। के तार भैया ई जवानिया के मजा कोनो दोसर के उठाई। ह हमरा पीछे पड़ल बाड़े हमर जीजा जी के भाई। और आगे के पड़ल बा तार भैया न केवड़ा ई से सुनाई। ई मोती जनिहा सोना हमको मजूर बनी चुमवा ले ली हब बोला जोर हो झूठा हूँ के कहेलू की मुँह जोर बड़े चुमवा ले ली हब बोला जोर हो। हाँ सर सुनाओ। हमर मड़वा बाटे लांबा तू तो छोट दूल्हा बड़ा मोट दूल्हा के दीदिया खाली आलू मजा मारे गल के भालू तू तो छोट दूल्हा। हंस गई ना फिर हंसे हम तो तोरे जैसा नहीं देखा ऐसा दहिया में तोहरा गजब फुर्ती बड़ा जालीदार बा तोहार कुर्ती अरे बड़ा जालीदार बा तोहार कुर्ती। तो से सुनाओ। तो से हाँ। तोहार कवन चाल राजा रोज रिसियाला तोहार कवन चाल राजा रोज रिसियाला सासरी सियाइए हमार कभी गड़िए सासरी सियाइए हमार कभी गड़िए बहुते तो करिए हमर ललना ना खेलाइए तोहार कवन चाल राजा रोज रिसियाला। लगा के लगा के लगा के लगा के फेर लभली जान लेबे करे पगली अरे हमारा जैसन बुढ़वा जवान के बोलू न केतना ठगली लगा के फेर लभली जान लेबे करे पगली। तब का लस सुनाओ। लसे ले लो का ले लो मटर की दो फलिया ले लो दो अरे समधी के बहिनी हाट करे जाली बाजार करे जाली नींबू नारंगी के मोल करेली कोई आल छुएला कोई गाल छुएला कोई घर में घुसा के प्यार करेला ले लो जाई तारा बहिना के नो लो से फिर से गाई ले लो लाली लाली से नूरा पोतले हनुमान हौवे ना हौवे राम जी के दूत हौवे पवन के पूत मैया अंजनी के लाल हौवे ना लाली लाली से नूरा पोतले हनुमान हौवे ना। न सुनाओ। न से नाश्ता करी समधी डीबा के फार के बैठी झार के बाकी जाइब रविवार के बैठी झार के कसे के करा खाती करब भौजी अब की के परब सैया अरब गइले ना खीर जऊ अरब गइले ना तब से जे पके करा संगे लड़ब सैया अरब गइले ना तब से जे पके करा संगे लड़ब सैया अरब गइले ना। सैया अरब गइले ना न सही अगला वीडियो में कही है काहे से कि वीडियो बहुत ही लंबा हो गइल बा। चलिए मिलत अगले वीडियो में। और के गाना अच्छा लगल हमार की यहाँ के कमेंट में जरूर बताएं।